करे अर्ज तो अल्लाह तुझे इस्लाम जो इज्जत जो सवाल अल्लाह मुके पांजे इज्जत जो सवाल कोने अल्लाह अज इस्लाम जो बुलंदी जो सवाल ओदो बुजुर्ग जो रब जो इशारो आयो अल्लाह फरमाए ओ मुजाबाना घबराए न वो सवाल कंदो वीनो मां अल्लाह जवाब चिठे ते आणे नीनो वा ओदो यहूद जो आलम सवाल कंदो पियो जे बुधा जेको हिकवा तब न थीना जे हुकुम जो रब बको न थीना जे बुधा जेके बंद टे न थीना जे डी रात बठो कोने जे बुधा जेके टे अंक चार न थीना जे अर्श कुर्सी कलम टे चौथो न आए जे बुधा जेके चार अंक पंज न थीना जे वडा आसमानी किताब चार पंजो न आए जे बुधा जेके पंज त शको न थीना जे पंजो तन मार फरदा शहो न आए जे बुधा जेके शहन त सत न थीना जे अल्लाह तबारक व तआला इन जमीन जो निजाम के शहंदियन में बनायो आ जे बुधा जेके सतन त अठ न थीना जे आसमान सत जे बुधा जेके अठ त नव न थींदा जे जन्नत जा दरवाजा अठ अन्य सवाल हलंदा बयान जे बुधा जेके नव त द न थींदा जे साले नबी जे कौम में नव मानू फसादिया कुरान में बयान जे बुधा जेके ॾहनि त यारहं न थींदा जॾहिं हाजी काबे जो तवाफ कंदो आहे गलती थी पवंदी आहे डंड में 10 रोज़ा रखंदो आहे जे बुधा जेके 11 हंध 12 न थींदा जे यूसुफ नबी के 11 भावरा जे बुधा जेके 12 हंध 13 न थींदा जे साल में महीना 12 जे अन्य सवाल करना थी कर सिलसिलो हलंदो पियो हज़रत बाज़ी बुस्तामी रहमतुल्लाह अलैह फरमायो तू जेके सवाल कयो मां जीव जीव करे जवाब ॾिनो आहे मुंहिंजो सवाल हिकिड़ो आहे मुझो सवाल हिकिड़ो आहे पाक नबी इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफा जो परवानो दीवानो हज़रत बाज़ीर बुस्तामी फरमायो तू जेके सवाल कया मां तोखे जीअ सां जवाब ॾिनो आहे मुझो सवाल हिकिड़ो आहे जे कहिड़ो सवाल आहे जे मांखे ॿुधाए त जन्नत जो गेट केरु खोलींदो चो न सुभान अल्लाह इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफा जो फरमान हज जे मौके दे कश्फ जे जरिए मां मोहम्मद करीम के सवा लख नबी जो उम्मतूं देखाई वयूं पाक नबी इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफा फरमायो माके मां मोहम्मद करीम के एड़ा भी नबी नजर आया जे पोया कुल उम्मती मां मोहम्मद के नजर आया एड़ा भी नबी नजर आया जेके अकेला मैदान ते बीठा इमामुल अंबिया फरमायो सजे पासे हिय जो निहारा उम्मतुन जा टोला पखेड़ दिया हुजूर फरमायो माके दिल में खुद को दे दो लगे तो बेके नबी जी उम्मता पाक नबी इमामुल अंबिया फरमायो मां मोहम्मद करीम के जाना रहो मूसा नबी जी उम्मता पाक नबी फरमायो मां मोहम्मद करीम दे दिल में ख्याल आयो लगे तो मूसा नबी जी उम्मत मां मोहम्मद करीम ने उम्मत को घड़िया इमामुल अंबिया फरमायो बाद में हिंग जो नजर क्या सजे पासे खबे पासे मानू जा टोला जो टोला बुधायो नबी है तो मोहम्मद जी उम्मता नारे तकबीर शान मोहम्मद मुस्तफा अजमत मुस्तफा नारे तकबीर महशर में नबी पाक अची साथ जबी दो महशर में नबी पाक अची साथ जबी दो अहिड़े दुखे ॾींहुं कॾहिं कोन छॾींदो अहिड़े दुखे ॾींहुं कॾहिं कोन छॾींदो नफ़्सी नफ़्सी वारो ॾींहुं हूंदो ॾाढो ॾुखेरो रब पाक कंदो पंहिंजे फज़ल बाज जो फेरो दादा तो सुभान अल्लाह इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफा फरमायो मां मोहम्मद करीम हिय जो न्यारो सजे खबे पावे मां मोहम्मद करीम जो जथा नजर आया पाक नबी फरमायो मां पूछा गई अल्लाह ये केजी उम्मत आ जवाब है सोना ये तो मोहम्मद जी उम्मत आ पाक नबी फरमायो नीचे मत अल्लाह तबारक व तआला ऐलान फरमायो अल्लाह पाक ऐलान फरमायो सोना तो मोहम्मद करीम जा 70,000 उम्मती बगैर हिसाब किताब में जन्नत में वीना अल्लाह एडी मां मोहम्मद जी उम्मत 70,000 मो चाढ़ो किए थींदो अल्लाह फरमायो मुजा हबीब घबराए 70,000 हिक हजार सा 70,000 ॿियो ॾिनो मां 4 अरब 90 करोड़ मुझे नबी जा उम्मती बगैर हिसाब किताब जे जन्नत में वीना पाक नबी इमामुल अंबिया जने इहो वाक़ियो बयान फरमायो त इमामुल अंबिया फरमायो उन्हनि में अल्लाह इन जेके बगैर हिसाब किताब जो जन्नत में या जमात वेंदी इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफा उन जो सिफ़तूं बयान कयूं
उन जूं सिफ़तूं बयान कयो। पहिरीं सिफ़त इहा अंतर मंत्र खां परे हूंदा, अंतर मंत्र खां परे हूंदा, फदे वारे झाड़ खां परे हूंदा। पाक नबी इमामुल अंबिया फरमायो छाजे करे तव्हां सां में वॾो मर्द आहे सही फलाणो तावीज़ ॾे, हे कम कोन पियो ॾे, रोज़ी में बरकत न आहे, तावीज़ जी ज़रूरत आहे, माल में बरकत न आहे, तावीज़ जी ज़रूरत आहे। मां वादन में चवंदो आहियां हिन क़ुरान खां को वॾो तावीज़ न आहे। पाक नबी फरमायो पहिरीं सिफ़त उन में इहा हूंदी त कूड़े मूड़े अंतर ते उहो यकीन कोन कंदो। ॿिए नंबर ते इमामुल अंबिया फरमायो त शिरक खां परे हूंदो। टे नंबर ते जॾहिं बीमारी अची वञे, तकलीफ़ अची वञे त शिरक में न पवंदो, तवक्कल सब्र अल्लाह ते कंदो। इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफा जो सहाबी हज़रत उकाशा रज़ियल्लाहु तआला अन्हु उथी आयो, आका तव्हां त दुआ जा दर आयो। इमामुल अंबिया दुआ जा कलमात फरमायो त अल्लाह तबारक व तआला इन जमात में उकाशा के दाखिल फरमाए। इमामुल अंबिया दुआ जा कलमात फरमाया। मां वादन में चवंदो आहियां मौलवी दुआ घुरंदो आहे, देर लगी पवंदी आहे, मोहम्मद मुस्तफा हथ खणंदा हुआ जो रहमत जा ककर वसी पवंदा हुआ। इमामुल अंबिया हथ खणंदा, रहमत जा वाह वही पवंदा। हज़रत उकाशा जे लाइ इमामुल अंबिया दुआ जा कलमात फरमाया। ॿियो मुंहिंजे मोहम्मद जो सहाबी आहे, आका थोड़ी देर खां बाद उथी आयो, मुझे ला भी दुआ जा कलमात फरमायो। इमामुल अंबिया ही जुमला फरमाया, चौन सुबहान अल्लाह सबक बिहा उकाशा। इमामुल अंबिया फरमायो ए मां मोहम्मद जा सहाबियो, उकाशा तव्हां को सबकत खणियो, मां मोहम्मद करीम हाणे त इन कम जी तकमील करे छॾी। इमामुल अंबिया दुआ जा कलमात फरमाया, अल्लाह अकबर कबीरा, हे क़ुरान तव्हां असांखे मुफ्त में मिलियो आहे, इन जे करे क़ुरान जो क़दर न आहे। मां बादन में चवंदो आहियां रब जो क़ुरान भी सचो तो मोहम्मद जो फरमान भी सचो। ॾाढा दुरूद पाक पढ़ो। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना मुहम्मदिन नबील उम्मी व आलिहि व बारिक वसल्लम मदद कुल्ल मालूम लक दाइमन अबदन बदा। चवनि सुभान अल्लाह, दुरूद जी वॾी फज़ीलत आहे, मतां अहिड़ो घरो नथो खैरो जे वहाबी मोहम्मद दुरूद न पढ़ंदा दी। दुरूद जी वॾी मंज़िल आहे, दुरूद जो वॾो मक़ाम आहे। इमामुल अंबिया फरमायो कंहिंजे अॻियां मां मोहम्मद करीम जो नालो अचे दुरूद न पढ़े, हुज़ूर फरमाया इहा बख़ीलात जी इंतहा। पाक नबी इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफा जो सहाबी हज़रत अब्दुर्रहमान औफ तो फरमाए जॾहिं इहा आयत नाज़िल थी आहे, इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी। हज़रत अब्दुर्रहमान औफ तो फरमाए त इमामुल अंबिया मां खजिन जे बाग में आहे, इमामुल अंबिया मुसल्ले दे मांखे इमामुल अंबिया जे पानी वारो लोटो हथ में आहे, हीअं जो निहारियां मोहम्मद मुस्तफा सजदे में वया, एतिरो ॾुखो सजदो कयो आहे, एतिरो ॾुखो सजदो कयो आहे। सहाबी तो फरमाए मांखे दिल में ख्याल आयो, लगे तो अल्लाह जा नबी रब के प्यारा थिया। सहाबी तो फरमाए इंतजार करे करे पत्थर निकिरी पिया, मूंखे दिल चयो मोहम्मद के पां मुबारक खां पकड़े करे लोडो तड़िया अलाए रब ॾे न वया। सहाबी तो फरमाए वरी एतिरी अरसे खां बाद में इमामुल अंबिया मथे उथिया। चौन सुभान अल्लाह। हज़रत अब्दुर्रहमान बिन औफ तो फरमाए इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफा फरमायो ए मां मोहम्मद जा सहाबी अल्लाह तबारक व तआला मां मोहम्मद करीम जे उम्मत जे मथा वॾो इनाम अता फरमायो आहे। रब ऐलान कयो सुहिणा जेको तो मोहम्मद करीम जो उम्मती तो मोहम्मद ते दुरूद पढ़ंदो आहे, अल्लाह तबारक व तआला 10 दर्जा बुलंद कंदो आहे, 10 गुनाह माफ़ कंदो आहे, 10 मर्तबा रहमत जो मींहुं वसाईंदो आहे। पाक नबी फरमायो इन उम्मत जे इनाम एजाज़त मां मोहम्मद अल्लाह जो शुक्र कयो। ॾाढा तो सुभान अल्लाह दुरूद जो वॾो मक़ाम आहे। इमामुल अंबिया जा सहाबा अर्ज़ करण लॻा आका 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 दुरूद इस्लाम जो अंदाज़ कहिड़ो आहे। सलाम त तो मोहम्मद रोज़ पिया मोकिलियो। महफ़िल में वियासीं अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह, कचहरी में वियासीं अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह, महफ़िल में वियासीं सलाम त ॾींहुं राति पिया मोकिलियो। दुरूद मोकिलण जो तरीक़ो कहिड़ो आहे। पाक नबी इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफा दुरूद इब्राहिमी पढ़ी ॿुधायो जेको हदीस को साबित आहे। चाहे करे नकली दुरूद भी घणा निकरी पिया अथव, असली दुरूद दुरूद इब्राहिमी आहे। अल्लाह अकबर कबीरा। अल्लाह तबारक व तआला कुरान में नमाज जो हुकुम फरमायो आहे। अल्लाह पाण नमाज कोन पढ़ंदो आहे। रब हज जो ज़िक्र हुकुम फरमायो आहे, रब पाण हज कोन कंदो आहे। रब ज़कात जो हुकुम फरमायो आहे पर अल्लाह पाण ज़कात कोन ॾींदो आहे। पर दुरूद अहिड़ो अमल आहे अल्लाह से फरमाए थो पिणा मां अल्लाह पियो मोकिलियां।
पेरा मां अल्लाह तो मोकलिया मुफ्ती शफी साहब रहमतुल्लाह अलैह पांजे फतवा दे किताब में लिखियो आ जदे तवा वुजू कयो मोहम्मद ते दुरूद पढ़ो वडे दुरूद में तेम लगंदो ये जुमला चोंदा गयो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेकरे तवा मस्जिद में दाखिल दो दुआ पढ़न का पेरा दुरूद पढ़ंदा गयो मस्जिद में न करो पर निकलण का ते दुआ का पेरा दुरूद पढ़ंदा गयो अल्लाह अकबर कबीरा दुरूद जो वडो मकाम आ वडी मंजिल आ चौन सुबहान अल्लाह उन जो जिक्र काथे आ न कुरान में आ आखिरी गालियों पे कोई वना चौन सुबहान अल्लाह कसम खुदा दी कसम खुदा दी कसम खुदा दी मेरा ईमान कि हर जमाना हजूर दाए मैं जेनू वेखा मैनू ए लगदा है कि हर दीवाना हजूर दाए डाडिया तो सुभान अल्लाह अल्लाह अकबर कबीरा तमासा के कुरान जो कदर ना है मां बादन में चोदुआ इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफा जी कचेरिया इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफा जी कचेरी में बहन वाला के रहा मुझे मोहम्मद सहाबा जमीयत दा नारा जमीयत दा नारा देवबंद दा नारा हर जा साहबा वाह वाह साहबा वाह वाह साहबा वाह वाह साहबा वाह वाह साहबा नारे तकबीर शाने सहाबा अजमत सहाबा नारे तकबीर इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफा सहाबा जो जमात में ऐलान फरमायो इमाम मोहम्मद या यारो दुनिया में मुफलिस केरा फकीर केरा सुनो केरा इमामुल अंबिया दा सहाबा अर्ज करन लगा आका जेवण पैसो नाए माल नाए मिलकत नाए इयो सुनो आखिरी गाली पे बिना संगन पहुंचिया पाक नबी इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफा फरमायो हकीकत में इयो सुनो कोने हुजूर फरमायो जदे साहब किताब जो दिहाड़ो शुरू थींदो इमाम लंबिया फरमायो एकड़ा एड़ा रब करीम जा बाना होना नमाज जा अंबार नमाज जा सवाब खणीना हज जा सवाब खणीना ज़कात जा सवाब खणीना खणी त नेकिन जा अंबार हीना पाक नबी फरमायो एकड़े पासे ना नेकिन जा अंबार होना बे पासे ना बदले जी कतार होनी अर्ज कन्ना अल्लाह नेक तो डाढो मुजा कुंठर कोही आयो नेक तो डाढो मुजा बन्ना सिर आयो नेक तो डाढो मुजा पिला दफबाए आयो उन दिहाड़े बदले में माल कोन हलनो मिलकत कोन हलनी पैसो कोन हलनो सिक्का कोन हलना इमाम अंबिया फरमायो त ने क्यों कटी दो अल्लाह हिन खे दींदो वींदो आखिर में सुन्यो बनजी वीनो अन्या बदले वारा बची बोंदा अन्या बदले वारा बची बोंदा अर्ज कंदा अल्लाह असां जो भी दोहिया असां जो भी मुदरमा पाक नबी फरमायो जेके बदले वारा बची पोंदा वरी उन जा गुनाह कटीनो अल्लाह दे पल्ले में रखराइनो खणी ते नेकिन जा ढेरा आयो पर सुन्यो बनजी वीनो अल्लाह अकबर कबीरा उन जे हारे पतो पोंदो तमा संगे अमलनो मां बादन में जोनो तमा संजा अमल तदे जुड़ंदा तदे तमा संजी निस्बत यारी कुरान सां थी पवंदी दाडिया तो सुभान अल्लाह अल्लाह अकबर कबीरा पाक नबी इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफा फरमायो बुखारी जी हदीरा जुल्द नंबर अव्वल हदीस नंबर 10 इमामुल अंबिया फरमायो अल मुस्लिमु मन सलिमल मुस्लिमून मिन लिसानिही व यदिही हकीकी मुसलमान हुआ जे हथन का मुसलमान महफूज हैं ज़बान का मुसलमान महफूज हैं मां अमा का पुदनो पयो हथन का मुसलमान आए ना जे जोगी साहब बुधायो वनो स्कूलन के अंदर वनो कॉलेजन के अंदर वनो अस्पतालन के अंदर वनो बाजारन के अंदर न्याणी जो लजा लुटी वयो कोई गालहण जे ला तैयार ना है अल्लाह अकबर कबीरा खसीस तकरार ता खसीस झेड़े ता वडन जे झेड़े ता सकल जे अंदर पे सका भार भाव को ही सदा पंज सस जवान नवाब साहब में कुछ दिया कोई गालहण जे ला तैयार ना है मुझे मोहम्मद सहाबिया हजरत अबू दरदा
हजरत अबू दरदा चोर सुभान अल्लाह जे कयो ता हक जी गाल भतवा छडो अल्लाह अकबर कबीरा मां बाज़न में चोनो इन टेम ते जेकरे हक वाले मैदान में हक जा जुमला चवण वाला ये जवान जमियत जा दी नजर कजा राशिद साहब जे मता हमलो सादे करे थो जे ए सुमरा हक चवण छडे रे कुरान जो कम छडे रे मां बाज़न में चोनो वरन जी कहावत जवान जो नस्ल दिसबो खानदान दिसबो सालम नजर कर केड़े बहादुर अगवान जो पुत्रा तो ताजो हमलो जो वरी उनी टेम ते स्टेज ते खजलो पयो राशिद साहब ऐलान कयो त फजर रहमान जो काफिलो न बीठो न बेहंदो नारे तकबीर कायदे सिंध अल्लामा राशिद महमूद सुमरो कायदे जमीयत हजरत मौलाना फजलुर रहमान जमीयत जे जवानन जा दिसी जज्बा थरी वींदे जमीयत जे जवानन जा दिसी जज्बा थरी वींदे सुताशी है थे जगाए सुताशी है थे जगाए जे पया जागी त खरी वींदे जमीयत जे जवानन जा दिसी जज्बा थरी वींदे दादा तो सुभान अल्लाह अल्लाह अकबर कबीरा तो जो सीधे जान में जान बाकिया कुरान जो कम भी थीनो नबी जो इज्जत जो दिफा भी थीनो मां बादन में चोनो बिन जमात वारन मोहम्मद मुस्तफा जो इश्क जो नालो इस्तेमाल करे दुनिया के बर्बाद क्यों ये पेट भरी बैठा दी मां बादन में चोनो पर उलमा जो बन्या वो आलम तालब सालती गुजरा दी रब मोहम्मद जो कसम जो नबी जो इश्क में फांसी जे फंदे ते भी जो दुनिया दे निहारे इन फांसी जे फंदे के मथे जो झूमर समझी जे मोहम्मद जो तरानो गायो ये उलमा जो बनवारा दी अल्लाह अकबर कबीरा पाक नबी इमामुल अंबिया फरमायो हकीकी मुसलमान हुआ नबी जो सहाबिया जे इमामुल अंबिया हकीम हाज़िल उम्मा सदिया हजरत अबू दरदा तो फरमायो इमामुल अंबिया फरमायो ए अबू दरदा एड़ो अमल तो के बुधाया एड़ो अमल तो के बुधाया एड़ी नेकी तो के बुधाया अगर जो को हुआ नेकी कंदो नफली नमाज का उन जो अदर मथे नफली रोजन का उन जो अदर मथे सदके खैरात का उन जो अदर मथे हज़रत अबू दरदा अर्ज़ कंदो पियो आका उहा केड़ी गाल इमामुल अंबिया फरमायो अगर तमा जे बस्ती में तमा जे पाड़े में मुसलमानन जो घेरो एक बे के कत्ल जो लाको लींदा वतन बिया पाक नबी फरमायो अगर ट्रियो वनी करे सुलियो कराइंदो इमामुल अंबिया फरमायो उन जो एतरो अदर नफली रोजन नफली नमाज का भी अदर वडो चौन सुभान अल्लाह इमामुल अंबिया ऐलान फरमायो नई गाल को बुधाया हुजूर फरमायो कातिल भी जहन्नमिया मकतूल भी जहन्नमिया कातिल भी जहन्नम में वीनो मकतूल भी जहन्नम में वीनो सहाबा अर्ज़ करन लगा आका जे कत्ल कयो उन तो जुल्म कयो हुजूर फरमायो अज़्ज़ुल्मु ज़ुल्मात यौमल क़ियामा जुल्म क़यामत जे दिहाड़े अंतरे मोनो आका जे को कत्ल थियो इहो जहन्नम में कियो वीनो जहन्नम में तो उहो वीनो जे कत्ल कयो इमाम अंबिया फरमायो शर्त नियत दिया पाक नबी फरमायो जे को कत्ल थियो अगर इन इरादे से आयो जेकरे माके अगे वागल माके अगे मुंह बना वार तो मान कत्ल जे नियत से आयो अगर उन जी अगे तलवार हली हुई हो कत्ल थियो हुजूर फरमायो जेकरे नियत कत्ल वारी इयो भी जहन्नमिया ये भी जहन्नमिया इमामुल अंबिया फरमायो हां जे को कत्ल थियो वो कत्ल जे नियत से कोन आयो जे को कत्ल थियो इयो जहन्नमी कोने कातिल जहन्नमिया पाक नबी जो सहाबी हजरत अब्दुर्रहमान बिन औफ तो फरमाए तिहपारी जे नमाज जो टेम ये जो मुसल्ले से निहारिया मोहम्मद मुस्तफा नजर गोन आया हजरत अब्दुर्रहमान बिन औफ तो फरमाए जने इमामुल अंबिया सेहत में कामिल होया नबी जो सहाबी तो फरमाए नजर कजा मां मुसल्ले पे वनी करे नमाज पढ़ाईया थोड़ी देर का बाद में इमामुल अंबिया आया आका तवा इमामत वाले मुसल्ले दे नजर गोन आयो पाक नबी फरमायो फलाने गोठ में फलाने बस्ती में फलानी जगह ते कत्ल कार जो खदशे मां मोहम्मद मुस्तफा उते वनी करे सुनो करायो जो वडो अजरा वडो मकाम अल्लाह अकबर कबीरा हर अदा जो जिक्र कुरान में आ तिजारत जो जिक्र कुरान में आ हिकमत जो जिक्र कुरान में आ हुकूमत जो जिक्र कुरान में आ तिजारत जो जिक्र कुरान में आ कुरान में अल्लाह महबूब नबी जी हर अदा अपनाई
रब करीम कुरान में महबूब जी हर अदा ज़िक्र फरमाइया। मौला अब्दुल शकूर दीनपुरी रहमतुल्लाह अलैह मिसाल ॾींदा केतरी भी नई गाड़ी हुजे तेल खां बग़ैर कोन हलंदी। तेल काथों मिलंदो आहे? दुनिया जे पंपन तो मिलंदो आहे, पर मोहम्मद महबूब मोहम्मद जे मोहब्बत जो तेल कुरान जे जलसन में मिलंदो आहे। अॼु अहद कयो इंशाअल्लाह हक़ जे आलम जो साथ ॾींदासीं। तो मौलाना ऐलान करे छा ख्याल आहे? जॾहिं को आम पार्टियुनि जो को प्रोग्राम हूंदो आहे न बाचे माल भी मिले तो मुल्हनि ॾे भरणो थो पवे। असांखे जमीयत में कम करणो आहे आलमनि जी जमात में त बग़ैर लालच जे छा बा बग़ैर लालच जे कम करणो आहे। जे मुल्हनि जो जलसो दी मतां बमुन लॻई न वई जाए कुरान जे करे जेकॾहिं मौत जियो तो सौदो सस्तो आहे। इंशाअल्लाह तो हक़ जो आलम जो साथ ॾींदासीं। हुज़ूर फरमायो अल मरउ मअ मन अहब, जंहिंजी जंहिंसां मोहब्बत हूंदी क़यामत जे ॾियारे हुन सां गॾु हूंदो। अज़ीज़ दोस्तो इंशाअल्लाह अगर मौलाना ऐलान कयो त बाक़ायदा उते पहुची करे आलमनि सां मोहब्बत जो सबूत ॾींदासीं। जेको मां ॻाल्हायो तव्हां ॿुधो। अल्लाह तबारक व तआला अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। व आख़िर दवाना अल्हम्दुलिल्लाह।